देखी ना भैया, वो लड़किया के स्टेशन पर देखनी एगो लड़किया के साथ है। से जितेंद्र कहत रहे कि रात के स्टेशन पे गए रहे तोरा साथ लड़किया कौन रहा। जब सब कुछ जानने रहे बने तो हम सब बताओ था नहीं पता। जब तुम ही बताओ हम का करी। जब किस्मते में नहीं लिखल हमने के एक होखे के तो हम तो के आई सब अपना किस्मत से लड़े वाला। हम उनके से बचपन से प्यार करेंगे और शादी भी उनके से करेंगे। तो मार के बोले लखा लोग लड़का देखेला। ठीक बा सोमवार के चल जाई तैयारी करल जाओ तब चले के तैयारी करे के। चल रुका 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 यहाँ पूछ ले बबुआ। अब भूषण के घर के नहीं भाई ने भूषण की चूस। अरे बकलोल भूषण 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 हाँ चूसनो रहला आगे से दही ले। चलो हो जितेंद्र आइए गन बन सो। ए बाबू भूषण के घर कौन हो? ये है आई बैठी। आओ जितेंद्र आओ आगे बनी सन आओ आओ गाड़ी लगा दी गई। अच्छा ठीक आओ आओ। ए चाचा इतना का गइल हो, चलो। प्रणाम प्रणाम प्रणाम। बैठी लोग बैठी लोग। तब आवे में कोनो दिक्कत उक्कत नानू भइल ह? ना कोनो दिक्कत ना भेल। अगवा लड़का से को पूछनी है बता देलक। ले बुआ नाश्ता वास्ता ले आओ। ठीक बा। और सब बताएं। ठीक बा बा नाश्ता कर। खाई रहो खाई ना खाई खाता नहीं खाई। बउआ संदीप हई सब हटावा ए जगिया से। आ सुन रितेश के ले ले आइया। ठीक बच्चा। प्रणाम रउआ सब देखे। बैठी बाबू। तब बाबू का नाम पड़ी था? हमारा नाम रितेश बा। बाबूजी के भूषण महतो। तब बबुआ कहाँ तक पढ़ाई कइले बड़ा? इंटर कइले बनी। साथ में और भी कुछ करेला? हाँ जनरल कंपटीशन के तैयारी करतनी। का हो राजू तोहरो कुछ पूछे के बा तब पूछ ल। बाबू तार मामा कहाँ बा? दौलतगंज। नाना के का नाम बा? भिखारी महतो। भिखारी महतो नाम कुछ और ना मिलल का? जाइए बाबू घरे जा। प्रणाम। अब भाई जी लड़का देख लेनी सन, लड़का पसंद बा। अब आगे के लेन देन का बा और अपन डिमांड बता देती। देखी भाई साहब, भगवान के कृपा से हमरा पास सब कुछ बा। अच्छा बस कमी बा तो एगो बेटी जैसन पतो के, और उहो रउरा पूरा कर दे। रह गल बात लेन देन के तो जौन रउआ बुझाई तौन दे दे। ये बड़ी अच्छी भाई साहब जब ऐसा बात बा तो पंडित जी के बुलाए, दिन ठेकान उतर जाए। ठीक बा बबुआ संदीप,
तन पंडित जी के ले आओ बोले ठीक है चाचा जाता नहीं। आई पंडित जी बैठी। प्रणाम बाबा। बैठ बैठ। बोली के कर दिन उतारे के बा? हमार लइकवा के दिन उतारे के बा। अच्छा कौन महीना में? देख के बताई बढ़िया कोनो लगन। ठीक बा। कुंडली उंडली लेल बनी? हाँ रोड़ा लेल बनी जजमान? जी हाँ बा बाबा। ठीक बा। ये तनी कुंडलिया दी अपन। ले आई कुंडली ले। हाँ लिया है। और गोत्र का पड़ी जजमान? ये जी गोत्र के तो पते नहीं खे। पुरानका में के लोग जानत हुई गोत्र, हमरा मालूम नहीं खे। अच्छा लड़किया के नाम का बड़ी जजमान? रिंकी कुमारी। रिंकी? हाँ। गोत्र कश्यप। भाई जी नवंबर में जजमान बनता दिन कब खूब बढ़िया। कब के? 22 के 22 तिलक 30 के बारात। ठीक बटे हमरा तरफ से। तो पूछ ली भाई जी तनी अपना घर में परिवार से तनी हम एकरा बारे में बता दी कि हई डेट पर फाइनल होता, राय विचार करके रौरा के बताओ तनी तुरंत। ठीक बा ठीक है। हेलो हाँ पंडित जी एगो खूब बढ़िया दिन उतरले बारे। कार्तिक के बाद नवंबर में 22 तारीख के तिलक और 30 के बारात। अब तू का कहत रू बताओ। ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा। ए जी सब बढ़िया बा, मन खुश बा हमर परिवारों के। एकरा के फाइनल करी दूंगा। ठीक बा जी। तारे पंडित जी। ओके। हाँ, ओके। हाँ हेलो। हाँ आवत नहीं आवत 2 मिनट में। हाँ मंगाई जजमान हल्दी या जल्दी। आगल आगल पंडित जी। चली जजमान ली छोड़े के हमरा के ना जाए हने ली। उनके में गमछिया धरे कपड़वा। चली लड़की पार्टी ओके। अब तो हो गई। चली जजमान दक्षिणा उक्षिणा दी हमरा के छोड़ी कहीं जाए के एगो कथा कहे। चली ठीक है बा। चली जजमान रौरो दी दक्षिणा उक्षिणा हम निकली कथा कहे जाए के बा। एक काम करी ना रौरा अपन गूगल पे दी ना रौरा के हम अकाउंट से मार देते ना। बाप रे हमारा खाली जहाँ जा ये सब मिलो तो देखे के कि कौन जमाना आ गइल बा। डिजिटल चलता है गाड़ी। खाली मार दी हमो व्यवस्था करिए के चलल बा। 51 रुपया मार देता नहीं। 51 रुपया जजमान हम चलतनी। ठीक बा ठीक बा चलतनी जजमान। ठीक बा बाबा। ठीक बा खुश रही लो खुश रही लो। ठीक बा ठीक बा भाई। ठीक बा प्रणाम प्रणाम।
प्रणाम मामा जी। खुश रह का रे गोलुआ ते खात पियत नहीं किस का काहे इतना दुबरा जाता रे का मामा जी रहो का मजाक कइले बानी? आ दीदिया कहाँ रह गए मैं टेम्पू वाला से झगड़ा कइले बारी भाड़ा खातिर। अच्छा चलते आवत तनी हम ले जी पैसा हार देता मैं ना होई एगो तो गर्मी में लिया होता है आ कहतन कितना से ना होई रखबा कि ना रख और देता मैं ना होई ना रख ना अरे ई रिक्शा कोन फॉर्च्यूनर के तरह सिखाओ मुझे। अरे दीदिया का तू झमेला लगैले बारू कौ मोबाइल पैसा ता टेम्पू वाले हो 100 रुपया। अच्छा तू ला है पैसा ला जा तू चल रे दीदिया घर चल बाबुआ कर जोड़ी ले नया जुड़िया बाबुआ कर जोड़ी ले नया जुड़िया बबुआ चाची से कर पर नामाया जुड़िया आज पेले पलेटुआ हो ये पलेटुआ हो तारा डाला चला हमें ओ तारा डाला चला चला में बार मजाओ चोली उठे पर से उतरे मानी बिछिया बाजाती है कोठा पर से उतरे मामी बिछिया बाजाती या बना चाची हो डाला बड़ा छतिया हो डाला बड़ा छतिया ले चुगला जमुना के निर्मला पानी सुबे हो हमारा निहारे